निकिर ऑनलाइन रअदर की मला? एकासे रअदर होते? एंगा लग्गी होरमर कोड़े रअदर होते। एंगा कत्था मेंदरा लक्की रई। खूब। निकिर कत्था उठी मेना लक्करदे की मला। हेलो, एंगा कत्था मेंदरा लक्की रई? निकिर कमेंट नना। तो एरो जरसा मेंदरी का मला। मेंदरा लक्की रई। ठीक मंजा केरा। पक्का नौकरी। तो लेकिन एंगा लग्गी होरमर गे कत्था एंगा गे मेंदरा लक्की रई, पता लग्गी केरा की रई। और होरमर कोड़े रअदर एन्ने लेखा हूँ कत्था एंगा गे लग्गी होते। पइयाँ ढेर बग्गे रई। होरमर कोड़े से राखे। लगे अन्ती नाम कत्था ननोत इन्ना ता टीप गही। इन्ना ता टीप एन्दरा रई, इदी लेखा नाम मेनोत अरा ननोत नाम। इन्ना ता जे टीप रई, इद रई सन्नी लेकन कत्था कोहाँ कमचकी। ई टीप जे रई क्लास 12 नू, माने 11th नू बचना रई। अरा इदी गही टूड़ुस तलदस सै दौले कुजूर अन्नेम। ठीक रई। इसन मुंजरका, दौले कुजूर हूँ बआ ओंगदत। जयनाथ उराँव, जय धर्मे, जय धर्मे। ठीक रई। दौले कुजरस गही जे जीवनी रई, उज्जना बिज्जना जे कत्था रई, अदिगे पत्त नू इया नू वीडियो कमचका रई, असन काला दरा एरा ओंगदत। बस नाम इदिम कत्था बओत नाम। ईस गही दौले कुजरस गही कुन्दरना 22 जनवरी 1921 गही मंजकी रई। अरा कुन्दरना, अरा मुंजरना जे रई आद 1 दिसंबर 1953 ईस्वी गही चान गही मंजकी रई। ईस कुन्दरना लोहरदगा जिला नू मंजकी रई। एन्ने लेखा। आस हुरमी ती मुन्द नू जे महबा अगर पुथी टूड़का रहचस मुन्ता पुम्प झुम्पा। ई टीप जे रई अइय्या नू तेंगा मुन्ता पुम्प झुम्पा नू मला केरा ई टीप। पहें ईद एकइय्या नू टूड़का रई, एका जुत होचका रई, इदी गही ज्यादा जानकारी बग्गे जे कत्था रई, मल चिचका रई पुथी नू। तो क्लास 11th गही जो पढ़न बचना रई कत्थसोर, अइय्या ती अदी टीप रई। तो लगे अन्ती नाम ई टीप गही कत्था ननोत, ई टीप नू एन्दरा चिचका रई। ई जयनाथ उराँव, निंग्है नंबर चिके सर। ईमेल ननके, निंग्है नंबर कॉल ननो चो, निकिर गे हनी कत्था उठी नन्ना रई, मेन्ना रई, होले पंकज सर classroom@gmail नू हनी ईमेल ननके, हनी कॉल ननो नन। लगे अन्ती कत्था नन्दत नाम, आस जे टीप रई, अदिगे पत्त नू कत्था नन्दत नाम, ठीक रई। तो बअदत नाम सन्नी लेकन कत्था कोहाँ कमचकी। तंग्है टीप नू दिम बआ लक्कदस, तंग्है टीप नू बअदस, सन्नी लेकन कत्था कोहाँ कमचकी, ओन्द थपड़ा करने लोला नंजकी। ख़द्दी पैरी कत्थन कोहाँ कमचकी, ओन चटगा करने लोला नंजकी। ईस टूड़ुस जे रअदस, जयनाथ टीप हनी नंजकादस, कमेंट नंजकादस, PDF चिके सर, एंगा निंग्है नंबर पता नन मल्ला। अच्छा, एन PDF चिचलोन, जे जमा रई अक्कुन होरमर गही शिकायत मना लगी रई ढेर बग्गे कि PDF मल्ला, ये PDF link चिचका रहचा, से क्रैश मंजा केरा हने। फिर से PDF link हुरमी नू, हुरमी लेसन गही जे PDF रई, अइय्या नू चितारो कालो, असन डिस्क्रिप्शन नू काल के, असन निमा गे PDF ख़क्खरो कालो। ठीक रई? अच्छा। तो नाम ई टीप नू जो बालका टीप टुडुस जो बादस सन्नी लेकन कत्था कोहाँ कमचकी, ओन्द थपड़ा करने लोला नंजकी, ख़द्दी पैरी कत्थन कोहाँ कमचकी, ओन्द चटगा करने लोला नंजकी। एरा इय्या नू जे रअदस, टुडुस बादस, आस जे रअदस, चुन्हा नन्दस, नेकन तंग्है आलिन, अरा आली हूँ आसिन चुन्हा ननी। एड़ो बग्गे चुन्हा ननी, पहें आ जे रई, एकअम कत्था होआ दरा रूसी मंजा केरकी रई, या पहें ओक्किया केरकी, अन्ने लेखा। तो अदी करने आस जे रअदस, आस खिसारस केरकी, आद रूसी मंजा केरकी रई, आद कत्थन मल मेना लगी रई आस गे। आस कत्था मेनी दिम मला, कि एन्देर नन्ना रई, मल नन्ना रई, ख़ने आस बअदस करे नीन एन्ने लेखा, नीन एन्देर गे मन रूसी मना लगी रई। जे कत्था बअना रई कोड़े ती बआ, एन्देरा नन्ना रई, मला नन्ना रई, एकासे नन्ना रई। पहें आद मला, एकअम सन्नी कोना कत्था होच्चा दरा आद रूसी मंजा केरकी रई, और एन्देरा हूँ मल कत्था कछनखरआ लगी रई। एन्ने लेखा नन्ना ती दिम, ई जे टुडुस अदस आस खिसारस केरकदस आस। ख़ने आद खिसारना ती जब आल खिसारना काना होले एन्देर नन्ना, ओन चटगा लौना चिनर। ठीक है? ख़ने आद बअदस, ओन थपड़ा करने लोला नंजकी, नीन इदी लोला निंग्हा संगे एन्ने लेखा देना लगी रई, कि नीन एंग्हा ती मार मोख़ा बेद्ददी, हैं? तो निंगा ओन थपड़ा लेकस थपड़ानर एका बारी आलर, एका बारी आलर खिसारनर कानर, अरा एकअम कत्था बअनर, अरा आद निकिर मला मेन्नर, होले क्या लिखे हैं आप? कमेंट ऐसा सा मत कीजिए, ठीक है? आपका नंबर वीडियो बहुत देखते हैं। हाँ, ठीक रई, निमा गे वीडियो हुरमी कत्था मनो नीन इदी ती मुन्द हनी कमेंट ननके निंगा निसन ख़ोख़ा नू तइयोन चिओन, निसन मेल ननके निंगा फोन ननोन, ठीक रई? अक्कुन क्लास कत्था नू तो। आस बअदस, टुडुस जोहार, होरमारिन जोहार, श्याम उराँव जोहार, बअदस जोहार। तो अन्ने लेखा दिम रई, आस बअदस कि निंगा चोन्हा नंदी, तो चोन्हा गे कत्था नना, एड़पा पल्ली नू रअदी, एड़पा पल्ली नू होरमर संगे मिली जुली केरा, कोड़े तेरा, का नीन एन्देर गे एंग्हा संगे चोन्हा नंदी, इदी करने चोन्हा नंदी, कि निंगन ओन थपड़ा लौन, कि ओन चटगा लौन। नीन एन्देर गे एंग्हा संगे चोन्हा नंदी, कि इदी गे नीन थपड़ा मोख़ा गे चोन्हा नंदी नीन, कि एंग्हा संगे चोन्हा नना गे लगी रई। ख़ने आस बअदस एकअम कत्था होआ, एकअम कत्था मनी, एड़पा नू घटी तटी जे भी मनी, आ कत्था नीन ती अमा होआ दरा ओक्का केरा। अक्कुन निकिर केरस आस, हने पेट केरस, पेट ती अदिगे आस, अदिगे मोख़ा गे रसगुल्ला मला ओन्दरस। या चाट फोचका मला ओन्दरस। तो आद खिसारा केरा, रूसी मंजा केरा, नीन एंगा केरकय, अरा एंगा गे एन्दरा हूँ मला ओन्दरकय। तो सन्नी कोन कत्था, तो ओक्किया केरकी रई, आ मल बाल केरका कत्था, कला अन्ते मल कत्था कछनखरओ ठी। तो आस खीस लगे केरा होते, आ चिच्चस ओन चटगा, एन्दरा नी कत्था नना लगी रई, मेना लगी रई, हैं? ई करने दी नीन, निंग्हा ती चोन्हा नंदी नीन। ख़ने आस बअदस कि ओन थपड़ा करने लोला नंजकी रई नीन। तो अन्ने लेखा मला नी मंजा केरा, मंजा केरा, पोलका नन्दरा गे, ख़ोख़ा नन्दरोन, अन्ने लेखा कत्था मंजकी होता। ख़ने आस अन्ने लेखा कत्था बअदस। ख़ने आस फिर बअदस, टुडुस बअदस, जुड़ी कोय पेल्लो, जुड़ी कोय पेल्लो, लोला नंजकी, ख़ंजलख़ो ती एंगन जियन ख़ेंचकी। आस एरा, आद लुल हनी, आद हनी, रूसी मंजा केरकी, रूसी मंजा दा अपना, रूसी मंजा केरा, तो बैठड़ो अंजल चा। तो आसन ओन थपड़ा लौचस, ओन थपड़ा मोख़ना गले लगना ती आंदे चींख़ा हेलरा, चींख़ा मलरा, चींख़ा हेलरा, ख़ने आद बैठड़ो नंजा दरा ओक्किया केरा। ख़ने आस बअदस, जुड़ी कोय पेल्लो लोला नंजकी, नीन एंग्हा ती लोला चोन्हा नंजकी, अरा एन्दरा ती नंजकी रअदी नीन। ख़ंजलख़ो ती एंग्है जियन ख़ेंचकी। आस का बरहनी आद जुड़ी पेल्लो जे रहचा, आद चोन्हा जे नना लगी, आद हनी चींख़ा हेलरा, रूसी मंजा केरा, ख़ंजलख़ो ती चींख़ा हेलरा। ख़ने आस गे एन्दर लग्गा, हाय रे, एंग्हा ती ईद खिसारा केरकी, जरा बग्गे खिसारा केरकी, आस अदी गुसन कादस दरा, चोन्हा नन्दस मनवादस कि अरे भाई, लेगे मंजा केरा मन्ने का। ख़ने बस नीन जे ख़ंजलख़ो जे निंग्है चुरखा लगी रई, अदी ती नीन निंगन ख़ेंचाचकी लेहोचकी रई, अर्थात मंजा केरा कि एन गेच्छा गेच्छा केरका रहचकन, निंग्हा ती खिसारका रहचकन, पहें निंग्हा ख़ंजलख़ो एरा दरा एन निंग्हा हेद्दे अंड़सकन केरकन। ख़न्ने दिम आस बआ लगदस जुड़ी, हनी जुड़ुस बअदस, जुड़ी के पेलो लोला नंजकी ख़ंजलको ती एंग्है जियन ख़ेंचकी। कौन नीन जे चींख़ा हेलरकी, रूसी मंजी हेलरकी, चींख़ा हेलरकी, तो निंग्है ख़ंजलख़ो खतरा हेलरा। आ ख़ंजलख़ोन खतरना एरा दरा, जे टूड़ुस जे रअदस, आस तंग्है खीस खलन हुरमी अम्बियस दरा, आस अदी गुसन चइल केरस अरा बाचस, अच्छा एन्देर मंजा लगे लगे, जे मंजा से मंजा। तो एन्ने लेखा कत्था बअदस, तो एन्देर मंजा ख़ंजलख़ो उरखना ती आस तंग्है जुड़ी पेल्लोसन अंड़सदस कादस। ख़द्दी पैरी पेलो लोला नंजकी सोबना मुई ती एंगन नतक्की। आस बअदस पैरी पैरी ख़द्दी उल्ला ता जे पैरी पैरी रई, नीन एंगा संगे जे चोन्हा नंजकी, चोन्हा नन्ना ती सोबना मुई, चोन्हा नंजकी आद सोबना मुई ती एंगन नतक्की। आद पैरी पैरी जे चोन्हा ती कत्था उठे ननी, आ चोन्हा ती संगे उक्की ली, चोन्हा मनी। ख़ने आस एन्देर रअदस के आस अदी गही बई मुई एरा दरा अदी मोधरा, यानी मोघारस केरकादस। आस गही कोड़े लगे, अरे निकिर हूँ निकिर गही बई मुईन एरनर, होले रिझरनर कानर, मोघारनर कानर। कि अरे आ कोड़े पेल्लो तो अजम कोड़े पेल्लो दव पेल्लो रई, सुन्दराही पेल्लो रई, अदी गुसन एन अदिन एंग्है जोड़ी पेल्लो कमोन, अरा अदी संगे अगु ख़ोख़ा मनोर उठे आलर, त अन्ने आस बअदस कि पैरी बक्की जे रहचा, निंग्है बई जी मुई जे एरकन, आद एकदम हुरमी ती दव हनी अरा सुन्दराही नी रहचकी, अरा अन्ने नन्ना ती निंग्है गुसन एन अंड़सकन, अरा निंग्है गुसन अंड़सदन, अरा निंगन एन निंग्है अपने जीवन संगिनी कमा बेद्ददन, अरा निंगन बारंबार एरा बेद्ददन। तहना अदिन बअदस बअना कत्था मंजा कि सोबना बई ती एंगन नतखकी, होरमर नेखा बई मुई कोड़े एथरी, दव एथरी, सुन्दराहा एथरी, अदी गुसनी होरमर काला बेद्दनर। तन्ने निंग्है सुन्दराही मन्ना ती दिम निंग्है गुसन एन अंड़सकन एन। निंगन ईरकन धर्मी एख़, सोभना गही सवंग इत्तकी रई। ख़द्दी पैरी ईरकन धर्मी एख़, मेर्ख़ा गही सवंग इत्तकी रई। आस बअदस निंगन ईरकन धर्मी एख़। आस बअदस एका बारी जो टूड़ुस जे रअदस, आस तंग्है आलिन एरदस, तंग्है आली गही बई मुई एरदस, अरा बई मुई जे रई एकदम दव कोना रई, जे एकादी ती आस मोख़रदस कदस सोभा हेलरई होरमर गे, अन्ने लेखा सोभना बई मुई एरा दरा आस अदी गुसन एरा हेलरदस, अरा बअदस ईद एंगा ख़क्खरा, अरा एंग्है जिंदगी नू ईद मन्ना दिम चाही। त अन्ने लेखा दिम बअदस निंगन ईरकन धर्मी एख़। निंगन अन्ने लेखा घोखा लक्कदस, अन्ने लेखा चाहनी चोन्हा नना लक्कदस, एकासे लग्गी कि एकासे आ धर्मी दिम रअदस। आ जे रई, आ जोड़ी पेल्लो मला, बल्कि लग्गा लग्गी कि आद धर्मेस दिम रअदस। अन्ने लेखा अदी आस गही लग्गा लग्गी रई। ख़ने आस बअदस, निंगन ईरकन धर्मी एख़, निंगन ईरकन तो जिया नू अन्ने लेखा किरना इत्तिया एंगा गे कि लग्गी कि भाई इदिन पेल्लो एरकदन, एन तो ओन्टा, एन तो धर्मेसिन दिम एरकदन, अरा धर्मेसिन एन ले होचकदन। सोभना गही सवंग इत्तकी रई, निंग्है जे हनी रूप रंग रई, आद एंग्है एकदम एन्ने लेखा सोभचा केरकी रई, कि एंग्है नू एन पूरा शरीर नू इत्तिया केरकी रई, निंगन एन एरा बेद्ददन एन। त आद सोभना गही सवंग इत्तकी रई। ख़द्दी पैरी ईरकन धर्मे एख़, मेर्ख़ा गही सवंग इत्तकी रई। अब बस कि निंग्है ख़द्दी गही पैरी पैरी जे रूप रंग ती नीन सज संवर के जो उरखकी रहचकी, अन्ने लेखा जे निंगन ईरकन, अदी ती नीन निंगन एकदम सोभना जे रई एंग्है नू इत्तकी रई, निंगन मन एरा बेद्ददन उर्मी बेड़ा नू, अरा निंगन अम्बा मला बेद्दा लक्कदन। ईद एन्ने लेखा रई लेकस लग्गी कि मेर्ख़ा ती इत्तिया केरकी रई। मेर्ख़ा ती इतना कत्था मंजा केरा कि एकअम जे रई हनी जैसे अम्म जे रई, हनी बेड़ा नू जे रई, बअनर होरमा कि मेर्ख़ा नू धर्मेस रअदस। तो मेर्ख़ा ती जे बरई आद हुरमी ती दव मनी। ख़ेख़ेल एका बारी कुट्टका मनी, तो मेर्ख़ा ती जे इत्ती अम्म आद ख़ेख़ेल गही कुट्टकान आद जुक्की ननी। एन्ने लेखा दिम कत्था इसन बआ लक्कदस कि मेर्ख़ा ती निंग्है जे हनी सवंग जे रई, ई ख़ेख़ेल ता मल्ला, ई ख़ेख़ेल नू तो होरमारिन ईरकादन, पहें निंगन एरा दरा लग्गा लगी कि ख़ेख़ेल ता मला, ई जे निंग्है जे रूप रंग जे रई, सोभना जे रई, आद धर्मेस उस्ते बरचकी रई। तो धर्मेस उस्ते बरचकी रई मतलब मेर्ख़ा ती बरचकी रई। ख़ने आद बअदस मेर्ख़ा गही सवंग इत्तकी रई, निंग्है नू जे सवंग रई, आ धर्मेस गुस्तान बरचा दर इत्तकी रई। तो मने कत्था कि नीन हुरमी ती बग्गे नीन सुन्दरा ही पेल्लो रअदी। खुसमारदन निंगा नुंग जुड़ी पेल्लो। बरकन्ती निंग्है दिम उज्जना। ख़द्दी पैरी निंगन जुड़ी पेल्लो, निंग्है चोन्हा लोला दिम एंग्है उज्जना। ईद अन्ने लेखा कत्था नंजकस, सन्नी जोख जो मन्नर आर जो मन्नर कुके पेल्लो गरिन एरना दरा मोघरनर कानर, अरा अदी लेखा दिम कत्था नना हेलरनर, अरा जमा हुरमी नलखन अम्बना चिनर, अरा पेल्लो गही ख़ोख़ा मन्नर कानर, अरा एन्ने लेखा घोखनर कि ई पेल्लो एंग्है जीवन संगनी मना काला। ई पेल्लो एंग्है संगे होआ गे लिए, अरा एंग्है संगे अदी संगे बेंजरा गे लिए, एंगा जे नना तुक्को, एन अदिन ननोन, एंगा जे चिआ तुक्को, अदिन एन चिओन। अरा आ पेल्लो ये खुसमारा गे लिए अलखो अरा रिझरो अन्ने लेखा नलख नना गे लिए, हुरमी नलख नना गे जोखा चिहुट नना हेलरनर। त अन्नेम बअदस खुसमारदन निंगन जुड़ी पेल्लो। आस जे खुस मंदस, जे टुडुस अदस, आस तंग्है जे जुड़ी पेल्लो रई, अदिन एरा दरा खुसमारदस। कि अरे, अदिन एरदस होले खुसमारदस, अरे वाह, दव कोना कुके रई, इदिन दी एंगा, इदी संगे दी एंगा बेंजरना रई। बरकन्ती निंग्है दिम एंग्है उज्जना। आस गे लग्गी कि अगर ईद एंग्है जिंदगी नू बरो कालो, होले दी एंग्है उज्जना रई। अरा एंग्है जिंदगी नू मल बरो, ती जिंदगी नू उज्जना ती एंग्है एन्देर फायदा, एंग्है मुंजरना काना दी एंगा गे कोड़े मनो। ख़द्द होरमर जोखा जरा रअनर इदिन बअनर कि का कुल हनी पेल्लो गे सुन्दरा हनी पेल्लोन एरनर, अरा रिझरनर कानर, अरा बअनर कि ई पेल्लो जे रई एंग्है दी ख़ाई मनो होले कोड़े, एंग्है ख़ाई मल मंजर होले भई ई जिंदगी बेकार रई उज्जना। ख़द्दी पैरी निंगन नू जुड़ी पेल्लो, निंग्है चोन्हा लोला दिम एंग्है उज्जना। आस बअदस ख़द्दी पैरी ती इदिन निंगन एरा लक्कादन, आस ख़द्दी पैरी परब त्योहार उल्ला रई, सज सवज को उरखी रई, ख़ने अदिन तो एरा दरा आस रिझरोस दिम, ख़ने आस अदिन बअदस ख़द्दी पैरी ती इदिन एरकादन जुड़ी निंगन। और निंग्है चोन्हा लोला एंग्है उज्जना, निंग्है चोन्हा लोला जे एंगा ख़क्खरो, आद होले दी एंग्है उज्जना सवंग मनो मखले एन उज्जना एंग्है बेकार रई। त अन्ने लेखा बअदस होरमर ई कत्था तेंगा लक्कादस टुडुस कि पेल्लर गही जे रूप रंग रई अदिन एरा दरा होरमर जोखरिन सोबई अरा दव लग्गी। अरा आर एन्दरा की हूँ एन्ने लेखा नलख मल नन्ता बेद्दनर पेल्लर ती कि अदिगी ओन चटगा लौन, ओन चटगा हूँ लौचोर होले आद रूसी मनो कर, एन्ने लेखा कत्था मला बेद्दनर। ख़ने बअदस सन्नी लेकन कत्थन कोहाँ कमचके। सन्नी सन्नी कत्था रई इदिन बग्गे अमा कोहाँ कमा, नीन निंग्है जुड़ी रअदी, निंग्है संगे रआ बेद्ददन, अरा निंग्है चोन्हा नन्दन, नीन निंग्है संगे दी रआ, अरा निंग्है दी खुसमारना, निंग्है दी खुसरा, अरा निंग्है चोन्हा दी एंग्है जिंदगी रई, एन्ने लेखा कत्था ईस इया नू बअदस। ई बाद अदिन हनी टीप जे रई मुंजरा केरा, एकासे लग्गिया टीप, दव लग्गिया, मल दव लग्गिया, कत्था तेंगके, अरा एन्दरा के मना ओंगी, के मला अदिन तेंगके, नेला पुना ख़ीरी होआ दरा बरोन माख़ा बकी एरके पुना ख़ीरी पुना माख़ा। आ गूटी होरमारिन दव माख़ा। निकिरी मेन्ना रई?